अस्सलाम वालेकुम वेलकम साल पर एनसाइक्लोपीडिया छाला खुशावत भी सही है। हाणे पाण ऑफिस एसोसिएट हाई कोर्ट जो जेको टेस्ट हुयो ऐं IBA वरितो हुयो हुनजो पाण 42 प्रॉब्लम मतिलबु 42 प्रॉब्लम कंदासीं। हिन में छा थो चए त दी पॉइंट -2, 3 लाइज इन क्वाड्रेंट। ही कहिड़े क्वाड्रेंट में आहे हू पाण इनके में मालूम करणो। ठीक है, ही जो पॉइंट है ही कहिड़े पोर्शन में आहे कहिड़े क्वाड्रेंट में आहे हू पाण खे मालूम करणो। सफ़ा सवलो आहे, को मसलो ही ना आहे। सभिनी खां पहिरियों पाण खे ख़बर हुअणु छा खपे त बाबा ही क्वाड्रेंट ड्रा करणु ईंदो हुजे। जेकॾहिं ड्रा न करणु ईंदो हूंदो या यादि न हूंदो तव्हां हिन में एक्सपर्ट हूंदो त पोइ ही थोरो मुश्किल थी वेंदो। ऐं ही को ॾुखियो न आहे त जेको तव्हांखे न अचे, सफ़ा सवलो आहे। पाण छा कयो आहे, ही 4 ईअं लीकूं कढियूं आहिनि। ही साइड जेकी आहे सॼे पासे वारी ही प्लस जा आहिनि, प्लस जा एक्स आहिनि, ऐं ही खॿे पासे वारी ही माइनस जो एक्स आहे। ठीकु आहे। ऐं मथियों जेको आहे हू वाए आहे प्लस जो, ऐं हेठियों जेको आहे हू माइनस जो वाए आहे। ऐं हिते ही जेको पॉइंट पाण खे मिलियल हूंदो हिन में पहिरियों जेको हूंदो हू एक्स हूंदो, ही एक्स, ऐं ॿियो जेको हूंदो उहो वाए हूंदो। ठीकु आहे। ही ॻाल्हियूं सिर्फ़ु पाण खे यादि रखणियूं आहिनि, बाक़ी को मसलो ई न आहे। ऐं ही जेको पूरो पोर्शन आहे ही पूरो पोर्शन हिन में ॿई जेका आहिनि हू प्लस जा हूंदा, एक्स बि प्लस जो हूंदो ऐं वाए बि प्लस जो हूंदो। हिन में छो जो ही पासो आहे जंहिंमें ही पूरो पोर्शन आहे, हिन में वाए बि प्लस जो आहे, हिन पासे ही प्लस वाए ही प्लस जो, ऐं एक्स बि हिन में प्लस जो आहे। ही मतिलबु पूरो पोर्शन ही प्लस जो आहे। जेकॾहिं को बि ॿ पाण खे अदद मिलियल हुजनि, अंग मिलियल हुजनि, ऐं हू ॿई प्लस जा हुजनि त हू हिन क्वाड्रेंट में लाइ कंदा। ठीकु आहे। ऐं हिन में ॾिसो ही जेको वाए आहे वाए हू त प्लस जो आहे, बाक़ी ही जेको एक्स आहे ही हिन पासे जेको आहे एक्स ही माइनस जो आहे। त जेकॾहिं को बि आर्डर पेयर पाण खे मिलियल हुजे जीअं ही मिलियल आहे त पहिरियों जेकॾहिं माइनस में हूंदो ऐं ॿियो प्लस जो हूंदो त हू सेकंड क्वाड्रेंट, ही सेकंड क्वाड्रेंट ऐं ही फर्स्ट क्वाड्रेंट हिन में लाइ कंदो। हाणे ही ॾिसी वठूं पाण खे जेको क्वेश्चन मिलियल आहे हिन में छा थो चए त हिन में -2, 3 आहे। त पहिरियों जेको आहे हू माइनस जो आहे ऐं ॿियो जेको आहे हू प्लस जो आहे। त कहिड़े क्वाड्रेंट में लाइ कंदो, एक्स मतिलबु माइनस जो आहे ऐं वाए प्लस जो आहे, त ही सेकंड क्वाड्रेंट में लाइ कंदो। ही पंहिंजो जवाबु आहे सेकंड क्वाड्रेंट में, जेको सी ऑप्शन आहे, मतिलबु हू सेकंड क्वाड्रेंट में लाइ कंदो, ही पंहिंजो जवाबु। हाणे पाण प्रैक्टिस लाइ ॿिया ॾिसी वठूं। बाक़ी पहिरियों ही जीअं वारे सां आयो इन करे पाण ही सोल्व करे छॾियो आहे, बाक़ी ही बि ॾिसी वठो हिन में कहिड़ा कहिड़ा थियनि था। हिन में ॾिसी वठो एक्स जेको आहे ही जेकी लाइन आहे हू माइनस जो आहे ऐं वाए जेको आहे हू बि माइनस जो आहे। ठीकु आहे। मतिलबु हिन साइड जेकॾहिं ॿई अंग जेका पाण खे मिलियल हूंदा आर्डर पेयर में जेकॾहिं माइनस जा हूंदा त ही थर्ड क्वाड्रेंट में लाइ कंदा। ऐं हिन में ही जेको आहे एक्स ही एक्स त प्लस जो आहे, बाक़ी वाए जेको आहे हू माइनस जो आहे। जेकॾहिं पहिरियों पाण खे आर्डर पेयर मिलियल हुजे, पहिरियों जेकॾहिं प्लस जो हुजे ऐं ॿियो माइनस जो हुजे त हू फोर्थ क्वाड्रेंट में लाइ कंदो हूंदो आहे। हाणे पाण ॾिसी वठूं ही पाण मिसालूं वरितियूं आहिनि। ही ॾिसूं त बाबा ही आर्डर पेयर जेका आहिनि ही कहिड़े कहिड़े क्वाड्रेंट में लाइ कनि था। सभिनी खां पहिरीं मिसाल आहे जंहिंमें 3,4 आहे। ठीकु आहे। हिन में ॾिसो 3 बि प्लस जो आहे ऐं 4 बि प्लस जो आहे। त पाण क्वाड्रेंट ॾिसंदासीं त कहिड़े क्वाड्रेंट में ॿई प्लस जा आहिनि, एक्स ऐं वाए ॿई प्लस जा आहिनि। फर्स्ट क्वाड्रेंट में एक्स ऐं वाए ॿई प्लस जा आहिनि। हिन करे पहिरीं जेकी मिसाल आहे हू लाइ करे, ही जेको आर्डर पेयर आहे पहिरीं मिसाल वारो ही लाइ करे थो फर्स्ट क्वाड्रेंट में, ही फर्स्ट क्वाड्रेंट में लाइ करे थो। ठीकु आहे। ऐं ॿियो ॾिसी वठूं ॿी मिसाल जेकी आहे हिन में छा थो पुछे त -4, -2 ही कहिड़े क्वाड्रेंट में लाइ करे थो, ही पाण ॿुधाइणो। ॾिसी वठो ॿई जेका आहिनि ॿई माइनस जा, त पाण ॾिसूं त उहो कहिड़ो क्वाड्रेंट आहे जंहिंमें एक्स ऐं वाए ॿई माइनस जा आहिनि। ही जेको थर्ड क्वाड्रेंट आहे हिन में एक्स बि माइनस जो ऐं वाए बि माइनस जो आहे। हिन करे ही जेको आर्डर पेयर आहे थर्ड क्वाड्रेंट में लाइ करे थो। ऐं टी मिसाल ॾिसी वठो हिन में 3, -4 आहे। मतिलबु जेको एक्स आहे हू त प्लस जो आहे, बाक़ी जेको वाए आहे हू माइनस जो आहे। ही कहिड़ो क्वाड्रेंट में लाइ करे थो, ही पाण ॾिसंदासीं।
ही जेको फोर्थ क्वाड्रेंट आहे हिन में ॾिसो जेको एक्स आहे हू प्लस जो आहे ऐं वाई जेको आहे हू माइनस जो आहे, हिन करे ही फोर्थ क्वाड्रेंट में लाई करे थो। ईअं तव्हां प्रैक्टिस करे वठो जीअं तव्हांखे फुली तरह सम्झ अची वञे ऐं को बि तव्हां लाइ मसइलो न थिए। ऐं जेकॾहिं को बि मसइलो आहे तव्हां कमेंट में पुछी सघो था, असां इनशाला ज़रूरु रिस्पॉन्स कंदासीं, रिप्लाई कंदासीं। ऐं चैनल खे सब्सक्राइब न आहे कयो, चैनल खे सब्सक्राइब करे वठो जीअं हर ईंदड़ नई वीडियो तव्हांखे मिली सघे। ख़ुदा हाफ़िज़।